एहू छेरछेरा के तिहार ह अलकरहा तिहार ए दई। बने असन मंडी म 31 रुपये किलो म धान ल बेचतेन ते ह पूरा गांव भर के लइका मन ल बांटे ल हो जथे। फेर काय करबे गा, साल म एक बार तो देना रहिथे लोग लइका मन ल, सारे लेका के पसर दुहूं कस कस के। छेरछेरा, छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा। छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा। एसो हमर कोठी म धान नइ हे बेटा। ये दद्दा, सब धान ह कहाँ गए वो? काय करबे बेटा, एसो रेट ह बाढ़े हे, तेने पाय के सब धान ला मंडी म बेच पारेन रे। साले भोभलाऊ कतेक जोर ले हगबे रे, हैं? हाय, अउ साले पदाई करत हवच। पेट ह गुड़ुड़ गुड़ुड़ करत हे भाई, थोरकन रुका रे अउ। साले अइसने करत करत 1 घंटा कर देच, अउ तबो ले थोरकन अउ रुक कहत हच। अब कइसे करबे भाई, कस के हगास लगत हे रे। चुप साले, सोझ बाय कुला ल धो के आ। साला इहाँ तोला अगोरत अगोरत 1 घंटा होगे, अउ ओती छेरछेरा मांगे घला जाना हे आज। अरे भाई, ये सब चीज तो ठीक हे रे, फेर कइसे करंव, पेट ह गुड़ुड़ गुड़ुड़ करत हे ता। हाय, साले ती पदाई करत हवच, हाय हाय करत हवच, तैं आबे के नहीं कि उठा के पखरा म मारंव तोला। मार त कुछु कर, सारा नहीं तोन। तैं हे दुनिया म सब चीज ला रोक सकथच, लेकिन हगाई मुतई ल नहीं रोके सकच। अउ तुमन ले एतके लक्कर लक्कर हे ना छेरछेरा मंगाई हा, त तुमन जावा, मैं आहंव। अउ मोरो बांटा ल मांग ले रहिहा। भगवान जाना रे साले, कइसना हगइया अस तैं तेन ला। 1 घंटा होगे तबो ले नहीं हगे आज। अब काय बड़बड़ाई हे बे, जावा तो कहत हंव तुमन, मांगा रे भाई, मैं आहूं अइसे कहिके पाछू तबो ले नहीं समझ आते तुमन ला। ले चल ना बे छेदरी, साले नहीं तो आत रही पाछू। ले त रे भाई चा। अउ तैं आबे बे, बोरा ल धरबे साले नहीं तो। अरे हाँ हो तो, तुमन जावा तो पहिली। एहू छेरछेरा के तिहार ह अलकरहा तिहार ए दई। बने असन मंडी म 31 रुपये किलो म धान ल बेचतेन ते ह पूरा गांव भर के लइका मन ल बांटे ल हो जथे। फेर काय करबे गा, साल म एक बार तो देना रहिथे लोग लइका मन ल, सारे लेका के पसर दुहूं कस कस के। छेरछेरा, छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा। छेरछेरा, कोठी के धान ला हेरते हेरा। एसो हमर कोठी म धान नइ हे बेटा। ये दद्दा, सब धान ह कहाँ गए वो? काय करबे बेटा, एसो रेट ह बाढ़े हे, तेने पाय के सब धान ला मंडी म बेच पारेन रे। एतेक तर काबर लबारी मारथच वो, मार टुकनी म एक टुकनी धान ला धरे बइठे हवच, अउ कहत हवच कोठी म धान नइ हे कहिके। हव, ठीक तो कहत हे बड़का दाई। थोरकन छेरछेरे बस तो मांगे आए हन, जना मना तोर पूरा कोठी के धान ला लेगत हन, तइसे हमर कोठी म धान नइ हे करत हच। अरे गड़ौना हो, मोर कहे के मतलब हरे कि कोठी म धान नइ हे रे, बोरी म हवय। तेने ला ए टुकनी म ढार के बइठे हंव, कोनो आही छेरछेरा मांगे तेला दहंव कहिके, त तुमन आन के तान समझत हरे बाबू होवा। ये बड़का दाई, एकर मतलब धान हवय वो? अरे हवय रे टूरा होवा, हवय। आवा दुहूं छेरछेरा तुमन ला। हाँ, हाँ, ले दे, दे, तीन झन के दे। लान दे बड़का दाई, इही म दे, तीन झन के दे। कस रे बेटा होवा, मोर आँखी म तो दू झन दिखत हवा रे, अउ तुमन तीन झन के मांगथा। हमन तीने झन हवन वो, बने सुघर सही देख। ना रे टूरा, हमन तीन झन हन। हवन वो, तीन झन हवन, तीन झन के दे। होवय दे, फेर तुहर लबारी, दू झन हवा, मैं दू झन के दुहूं। बड़का दाई तोला कइसे समझावंव, हमन तीन झन हन कहत हंव ना, तीन झन के दे। ले रे बेटा, तहीं बता, तीन झन कति डहर हवा? अरे हवन ना वो। अरे बेटा होवा, मैं ह जे हिसाब से स्कूल में पढ़े हंव ना, मोला गिनती आथे, ते हिसाब से एक झन ठेकला, एक झन छेदरी, दुए झिन हवा रे, तीसरा कहाँ हे? ओ ह तो बाहिर बइठत हे वो तरिया पार म। तेकर दाई रे गड़ौना होवा, मोर मती छरिया गे हवय, है ना? तुमन तीन झन हवन, तीन झन हवन करत हच। अब पूछत हंव तो बाहिर बइठे कहे करत हे, वो बिना मांगे कइसे पाही, हैं? अरे दे देना वो, वो टूरा हमार संगी हरे, हैं? ओला बाहिर लेगत हे त तरिया पार म बाहिर बइठत हे, बइठ के त आबेच करही भाई, तेकर ले पहिली दे दे। नहीं बेटा, वइसना नहीं होवय, ओला छेरछेरा चाही त ओला आएच ला लगही, तभे मिलही। काय होगे रे? काय कलल कलल करत हे? आगेच बे, साले नहीं तो देखे, तोर चक्कर म डोकरी जगह कतका झगड़ा लड़ाई उठ गे ते ह। ले देखो, ये दे आगे ना, अब दे तीन झन के। ए लेवा रे बेटा, पूरा टुकनी भर ले, ले जावा, घेरी बेरी देत रहिहूं तेकर लेके पइ जावा। ले चला रे, बढ़िया छेरछेरा दिसे बड़का दाई। भड़ुआ मन भारी चाय चाय करत रहिसे, हैं? कटकरा वाला धान ला दे हंव, अब समझ म आही, दुकान म जाही त बेचाही नहीं ता।